संगवारी मन ला सेवा जोहार हे, आप मन के स्वागत हे ये वाला यूट्यूब चैनल खाती रितिका ध्रुव मा। अउ आज हमन जात हन, खेत जात हन, मोर संगवारी घलोक साथ में हावे, खेत जात हन हमन ह। अउ उहाँ जात हन त भाजी तोड़े बर जात हन, छत्तीसगढ़ के एकदम फेमस भाजी, जो जाड़ के दिन में सबसे ज़्यादा निकलथे। अउ आजकल तो खेत वेत मन ह लुआ गे हे, मिंजा कुटा सब हो गे हवे। एकाध झन मन के धान ह बेचा गे, एकाध झन मन के नइ बेचा हे। तो एकन ट्रैक्टर चलत हे, ट्रैक्टर के आवाज़ ह आही बहुत ज़्यादा, मोर आवाज़ थोड़ा दब जही, और ट्रैक्टर जावत हे। अब हमन जाथन भाजी तोड़े बर, लाकड़ी भाजी तोड़े बर। त मैं पीछू डाहन के कैमरा ल देखावत हूँ। ये दे, नरवा नहाक के जाबो। ए हरे नरवा, ते पाटी ला नहाक नहाक के जाबो, पथरा ला मढ़ा हेवे। त ये दे संगवारी हो, कैमरा थोड़ा हालही डोलही त क्षमा करहू। ऐसे चल बाबू, ओ मोर संगवारी हरे, बिहाव हो गया ओकर, अब ये दे ओकर लइका हरे। त थोड़ा हाल जही त क्षमा करहू कैमरा हा। ओकर स्टैंड घलोक नहीं है, स्टैंड लुहूँ मैं हा, लेकिन अभी ये शुरुआत हरे। ये दे हमन भाजी तोड़े बर जात हन। ए खेत डाहन आबे त कतना मस्त, सब डाहन हरियर हरियर दिखत रथे, एक नंबर लाग जथे, बढ़िया लाग जथे। ये दे संगवारी हो, ये दे, ये दे। ये हरे सड़क हरे, ओ डाहन अउ गाँव के हाबे। त ये दे पूरा जात हन। खेत मन में काम घलोक करना बहुत मुश्किल काम हे, किसान मन ला बहुत मुश्किल घलोक होत होही। खेती किसानी काम करना आसान नो हरे, बहुत मुश्किल होथे, अउ मुश्किल के साथ साथ में खतरा वाला भी काम हरे। सबके धान ये दे, सब मिंजा कुटा गे हे, सब अपन अपन घर में राखे हे, आधा झन मन बेच घलोक डारे हाबे। त हमन भाजी तोड़े बर जात हन, लाकड़ी भाजी तोड़े बर। अउ मोर संगवारी कहात रहिस हे कि कोन जनी मिलही धुन नइ मिलही कहिके, काबर कि टोर टोर के लेग जा रथे भाजी ला। त जाके देखथन संगवारी हो कि मिलथे धुन नइ मिले ते ला। जाके देखथन, ये पूरा हरियर भरियर हे, मस्त अच्छा। चारों मुड़ा डाहन ला देखा देथों मैं हा, ये दे, ओदे रुख बने दिखत हे, फोटो खींचे के लइक हे एक नंबर। ए दे, ए दे, चारों मुड़ा डाहन ला देखात हों, कतना मस्त दिखथे। घर ले बाहिर निकलबे, खेत में आबे, सब डाहन हरियर भरियर, हरियर भरियर दिखत रथे, कतना सुग्घर कन लाग जथे। त खेत में पहुँचथन, तहन ओकर बाद में आप मन ला देखाहूँ कि हमन ला लाकड़ी भाजी मिलथे धुन नइ मिले तेला। त चला संगवारी हो, देखथन। ये दे संगवारी हो, पानी के सेती ना यहाँ एक ठन खेत के लाकड़ी घलोक ह थोड़ा अच्छा नइ दिखत हे, खराब असन दिखत हे। आप मन ला देखावत हूँ, एमे फर घलोक आ गे हे, पकलहा पकलहा घलोक दिखत हे। त आप मन ला मैं देखात हूँ लाकड़ी कइसे हो गे तेला। ये दे, ये दे, इसने ये दे बहुत नुकसान हो गे गा, पानी गिरथे त फसल के बहुत नुकसान हो जाथे। ये लाकड़ी भाजी हरे, ज़्यादा होए नइ हे, लेकिन ये पकलहा पकलहा हो गे हे। अउ ये हरे, एकरो भाजी बनाथे, मतलब त आप मन जानते हो, एला सरसों कथे। सरसों के फूल मस्त निकले हावे। अउ एकर पत्ता मन हरे, एकरो घलोक भाजी खाथे। हमर छत्तीसगढ़ में बहुत झन मन जानथे कि एकरो भाजी घलोक खाथे तेला। ये दे संगवारी हो, अब देखथन कतना सुंदर नजारा हावे। ये दे रुख राई मन पूरा दिखत मस्त अच्छा। ये दे रहर घलोक हावे, ये दे रहर मस्त यहू फरे हावे। मोर संगवारी ह तोड़त रहर भाजी, भाजी नइ तोड़त हे, रहर ला तोड़त हे, फल ला तोड़त हे संगवारी हो। ये दे, ये दे रहर हरे, ये दे, ये मोर संगवारी हरे, रहर तोड़त हे, रहर ला तोड़ के अपन झोला में डालत हे वही दे। तहाने का घुघरी घलोक बनाथे संगवारी हो, आप मन तो जानथो आलू सन में, सेमी सन में। कइसे खाहू? अच्छा हाँ, उसन के घलोक खाथे संगवारी हो। अभी सुरता अइसे एला उसन देथे, उसन के तहान नून ला डाल देथे, तहान दोनों ल मिंझाल देथे, खाबे ओकर फोकला ल फेंक के बीजा ल खाना हे। मस्त मजा आ जाथे। कतना सुंदर, कतना सुंदर। ये दे हमन भाजी तोड़े बर आए हवन, अउ एक खेत के भाजी ह थोड़ा बहुत बने दिखत हे, थोड़ा बहुत बने दिखत हे। ये दे हे बर तो फर मन आ गे हे, लेकिन एकाक कनिक फोक फोक ला तोड़बो ना भाजी मन ला, त निकल जही, एकाक साग के, एक साग के लइक निकल जही, तब हम बने बन जही। ये कतना सुंदर दिखत हे संगवारी हो, ये दे फूल मन हावे, हरियर हरियर यहू पत्ता मन दिखत हे लाखड़ी के, कतना सुंदर। एमे तो ज्यादा फर नहीं आहे, मिल जाही, भाजी मिल जाही। अब फोक फोक ला तोड़बो, अउ तोड़ के तहान घर जाबो।